तो का हो एगो काम बा कहा नो देबा हम ढोंगिया सोखवा जौन आवला बगीचा में जान तड़ो के हाँ जोन हो बरिया में बैठल हा बरिया में आया बैठ ही जाता हाँ हूँ। ओके तो जनते बारी अब बहुत लोग के भरमा होता बहुत लोग के भर मौले बा तो एगो काम कोई चाहता का हो चलो ना चले के चले के हाँ लेकिन चलो। ऐसे नहीं हाँ तू बना हमार में हरारू सही हाँ आ चल तनी उनसे देखावा तनी अच्छा आ जो त तिगिड़ बिगिड़ भई हाँ। त दोनों जाने काटल जाई दोनों जाने उनके लातर मुक्कर ठुरल जाए हाँ। हाँ हाँ चल चले के चल वो तरह नहीं हो हाँ बताओ तनी एक हे तर तनी मारी हाँ आ एक हाय पकड़ हाय हे हाथ से हाँ ये भी तो का हो भी तो तनी से तनी हूँ की जा है ना हाँ अच्छा आ तब चले के चले के हाँ चले के चल चला आवा आ देखिया हाँ दबे के नहीं बा सबे के नहीं बा जे तरह हम कहब हाँ वही तरह करे के बा ठीक बा हाँ। अरे सोखा जी जय भगवान नारायण नारायण जय भगवान अरे सोखा जी जय भगवान जय भगवान अरे जय भगवान जय भगवान जय भगवान। और रे महाराज सब तो ठीक ही ठाक बा बच्चा, ठीक ठाक बा ना सब ठीक बा। ए महाराज हाँ बड़ी हम परेशान बानी दोनों बूढ़ी बूढ़ा कहाँ हो गइल बा, जान का हो गइल बा कहाँ हो गइल बा। देखबा इतना दिन हो गई आज ले बहन हमारे मेहरारू को भगवान कुछ बुझला नहीं इतनी उम्र तुहलन को हो गई, हाँ। अभी औलाद ना भइल। ना ये सोखा एकरे पहले हमसे मिलल रहता ये मर्द तुला। अरे हम का बताई अब हम जाननी है 2 दिन से कि रौरे बगीचा में बैठा तानी ए सोखा अरे हमन के बहुत जगह देखाऊ नहीं जा अच्छा कहीं हमन के सफलता नहीं मिलल तो हमन के सुननी है जाके उ सोखा आवता तो हमन के चल के वही सोखा से देखावल जाई तो ठीक बा। हमन के बूढ़ी बूढ़ा बहुत परेशान बाड़ी जा अरे मनो ये उम्र हो गइले में औलादे नहीं भइल, नहीं भइले सोखा तो ठीक बा। हाँ यहाँ गए तो सब तोहन का कल्याण हो जाई। अरे राम राम हाँ। ये हमारे भगवान तोहन के बूझ दी। हाँ अरे हमने की ये चाहत रहने लेकिन एक चीज बताओ लोगन, हाँ। का लेके आयल बड़ा लोगन कुछ यहाँ कपूर अगरबत्ती हेन तेन लगेला। अब पहले सुनो हमके दारू लगेला ललका, अच्छा चलिए आज देख ले दारू हम बिहने लेके बिहने से ले आवल तो जाई लाओ कपूरवे दो। कपूर हाँ कपूर ले ले उतर कार चलाई अच्छा रुका अपने धुई से हमरा आखी उठा के आ तोहन के हम देख देता हाँ नहीं। तानी तो हाँ तब देखी ठीक बाटे ले देख जगदम्मा सही सही बयान करिए। काली काली महाकाली मेरा वजन में जाए खाली माई। देखिए माई ठीक है। चल काली महाकाली मेरा वजन में जाए खाली। तानी कुछ पचरा गाई गावतानी अब देखा तन वही तरह मान जा। अच्छा। हम देखा लाओ झाड़ देता नहीं। रौरे झार अच्छा ते ठीक बा जैसे लाभ हो खा बुझा तो सोखा के पचरा उचरा अरे पचरा पहले झाड़ल जाला, अगर नहीं ऐसे ठीक हो ठीक बा तो भाई पिए को देखला दे तुम देता नहीं भाई। चलो ये तो तुम विश्वास में माई होमर देखबे कैसन माजरवा देवी तनी बेरी हो माई हमर कैसन आइली रोगिया माई करबे सही बयाना बहो। भाई कुछ लौकत नहीं बा हो, कुछ लौकत नहीं बा तो कैसे फरियाई है सोखा रोका तन मेहनत जम के करे। हाँ तनी मेहनत करी महाराज तोहन लोगन मर्दे तू नहीं हमके परेशान कर दिया लोगन। हाँ जोड़ तू अच्छा अच्छा पचरा गावे लो हाथ जोड़ ले रहे लोगन। हाँ अदबे अमनी चावा हो सुमिरनी धरती माता हो जी के हो ना
अदबी अमर ऊपर हंसू मिरली धरती भगवान जी के हो रहा अदबी अमर हंसा तभी साथी चलबू अपने देवा घरवा पर हो रहा देख तोरे में हरारू के पेटे में 4 महीना का बच्चा बा 4 महीना का बच्चा बा ये सोखा हाँ अब हम कल ही विदेश से अली हैं आ कहा तड़ा 4 महीना के करे लायक अरे मन तू विदेश न रहत रहा अरे घरवा नहीं जाता कौन पूरी पकावतिया मौगी हम हाँ करे सुनत यारे हो पूछा उसे घरवा जितना दिन हम नहीं रहनी है तो कुछ करत रहले का एने ओने के ते ही अरे वही तरह सोखवा जाल बतिया बता जाल बतिया होता तब ते ही बतियावेसी सूर मसान खैले मेरुआ हगले पिसान ये हम क्या झूठ बना दिला चल बहुत सोखा ऐसा ही सही बयान करी 4 महीना का बच्चा करे पेट में बा देख बताओ तो 4 महीना का बच्चा 4 महीना के कहो सोखा हाँ तो लइका हो अरे पेड़े के लइका मार दे के बत्तियां छोड़ दे मेरे बत्तियां छोड़ दे हाँ का कहिया हो इनके अब का करबो? कोई जा 16-32 सोलह बत्तीस साल दिया। हाँ कुछ दक्षिणा दो लो ने हमके बड़ी मेहनत कई ले ये बानी बतावा हाँ। तू अपन जाल तल नहीं छोड़बो कैसन जाल था ए मार दे तू कार पे नहीं हम जाल तल बतिया होता नहीं जाल तल नहीं बतिया हाँ, छोड़ो हम जाल तल मैं विदेश से जाल बतिया तारा तू हरिया तारा की 4 महीना रह जा उत्तर लाल कभी ये ना ए भगवान हो भगवान अरे बचावा हो अरे दादा अरे बचावा हो अरे दादा रह जा हो रह जा ए भगवान रह जा हो